चल हरीश, थक गेस का? चला भाई, चल चल, अभी राजा के ओखर महल ला खोजबो। हाँ, पसीना में पूरा। कुछ बोल ना यार, एकर बारे में यार। पसीना में पूरा थर्रिया गे हँव अभी ना। हाँ। मोर बक नइ फूटत हे। बक नइ फूटत हे। हाँ। त ये देख साथी हो, खड़ी चढ़ाई हे त हरीश भाई के बक नइ फूटत हे पसीना के मारे। हेलो, नमस्ते, जय जोहार संगी हो, आप सबके स्वागत हे मोर एक नवा वीडियो मा। त संगी हो, आज वीडियो में आप मन ला शिशुपाल पर्वत के बहुत खूबसूरत नज़ारा देखाहूँ संगवारी हो, जो कि ये हवय छत्तीसगढ़ के महासमुंद जिले मा। त संगवारी हो, वीडियो शुरू करत हूँ और आप मन ला पहाड़ ट्रेकिंग के नज़ारा मैं आप मन ला देखाहूँ, वीडियो में आप मन बने रहा। तो यहाँ पे होथे पार्किंग, देख सकत हे पार्किंग हे, बाइक पार्किंग 20 रुपया हे और कार पार्किंग 50 रुपया हे। तो चला आप मन ला मैं शिशुपाल पर्वत पहाड़ के ऊपर ले चलत हँव और वहाँ के खूबसूरत झरना के और पहाड़ ट्रेकिंग के नज़ारा आप मन ला देखाहूँ वीडियो में। आप मन ला मैं पहाड़ ट्रेकिंग के नज़ारा देखात हँव संगवारी हो। त अभी मैं पहाड़ चढ़ाई ला शुरू करत हँव और देख सकत हव, त ऐसे दे लकड़ी के पुल बना दे हे चले बर। अउ शिशुपाल पर्वत के जब पहाड़ ऊपर चढ़बो त ये देख सकत हे, ये दे मंगल भवन बने हे, एखर बाजू से रास्ता हे, बस एखर किनारे किनारे जाना हे। अउ मैं भी पहली बार ये शिशुपाल पर्वत में आए हँव अउ यहाँ के नज़ारा आप मन ला देखाहूँ कि कैसे का हे, आप वीडियो में अपन बने रहा। तो बाजू से रास्ता हे, ऐसे ऊपर चढ़बो। त साथी हो, अब हम शिशुपाल पर्वत के पहाड़ ऊपर चढ़े ल शुरू कर दे हन। त यहाँ पे संगवारी हो, दो ठो रास्ता दिखथे, एक रास्ता ये तरफ हे, एक रास्ता ये तरफ हे। और यहाँ कनी लिखे संगवारी हो, ऊपर जाने का रास्ता, मतलब ये पहाड़ चढ़े वाला रास्ता हे, ये तरफ हे, ये तरफ झरना नीचे जाए वाला रास्ता हे। त हमन जाबो पहाड़ के ऊपर मा। तो चढ़त हन साथी हो, देख सकत हव, ये पथरा उथरा हे, एती के रास्ता हे तो ठीक ठाक हे, सपाट हे। साथी हो, ये जो शिशुपाल जो पर्वत हे, एखर दूरी के बात करें साथी हो, तो एखर दूरी हे बिलासपुर शहर से लगभग 165 से 170 किलोमीटर की दूरी, और रायपुर शहर से एखर दूरी की बात करें साथी हो, तो 155 से 160 किलोमीटर की दूरी पड़थे साथी हो। और सरायपाली से एखर दूरी हवय 30 से 35 किलोमीटर की दूरी आसपास हे। तो चला आप मन ला पहाड़ ट्रेकिंग के खूबसूरत नज़ारा मैं देखात हँव संगवारी, वीडियो में बने। अगर आप छत्तीसगढ़ के में पहाड़ ट्रेकिंग के शौकीन संगवारी हो, तो ये जो शिशुपाल जो पर्वत हे, बहुत ही खूबसूरत पहाड़ ट्रेकिंग हे संगवारी हो। अब साथी हो, एती बर के चढ़ाई ह खड़ी चढ़ाई होवत हे। चला, अब कतका दूर बाँचे हे ऊपर, पता नहीं। ऊपर में चल के देखबो, नीचे के नज़ारा कैसे दिखत हे। पता नहीं, आधा किलोमीटर। कितना दूर हे, पता नहीं। ओ भैया जी, ऊपर आत हे, जात हे का? जा रहे हो भैया? कहाँ लात भैया? मैं तो कानपुर से आया हूँ भाई, यहाँ लखनपुर में आया है। ये किधर है भैया? कानपुर। हाँ? यूपी, उत्तर प्रदेश। अच्छा, यूपी से हो? तो आप पहाड़ चढ़ने आए हैं, देखने आए हैं? फर्स्ट टाइम है। फर्स्ट टाइम है भैया, फर्स्ट टाइम आया है यूपी कानपुर से चढ़ने, पहाड़ ट्रेकिंग करने के लिए। त संगवारी हो, बाहर के आदमी मन छत्तीसगढ़ी भाषा नहीं जाने, त बीच बीच में हिंदी बोले लगथे। हाँ भैया जी, अपन कहाँ ला भैया? लखनपुर से आन भैया। लखनपुर कहाँ भैया? लखनपुर झलप। झलप। पटेवा पास। ये कहाँ है भैया? बता न जिला उला भैया। महासमुंद जिला। अच्छा, महासमुंद जिला ही के। तीनों को भैया? नहीं, दो। हाँ। तो कैसे लगिस भाई? लगत तो अच्छे है भैया। हाँ। अब ऊपर जाके पता चलही माहौल कैसे है तेरा। थक गेस का? थकबे नहीं। चढ़बे त तो थक लगबे करही, ऊपर में जाके मौज करेंगे। मौज। ये देखा कैसे पहाड़ ट्रेकिंग होथे, तेन ला देख सकत हव। ऐसे आवत हे चढ़त चढ़त अउ थक जाथे, तेमन बैठ जाथे। ये देखा। पूरा हालत खराब। चल ना भैया, अभी ऊपर अउ चढ़बे का? हरीश भाई, हैं? ऊपर चल। ऊपर तो चढ़बे करेंगे अभी। चल, खोजबो का महल ला? महल ला खोज के रहिबो। है ना? राजा के जो महल हे, ओला हमन खोज के रहिबो। हाँ। साथी हो, ये जो शिशुपाल जो पर्वत हे, अपन आप में एक ऐतिहासिक पर्वत हे। बताथे कि अंग्रेज जमाना के समय में जो राजा रहिथे शिशुपाल, शिशुपाल के महल ला चारों तरफ से अंग्रेज मन कब्जा करे के नियत से घेर लेथे। अउ वो जो युद्ध होथे, वो युद्ध में जब शिशुपाल राजा हार जाथे, तो अपन आप ला बचाए खातिर, मतलब बचाए के मतलब कि अंग्रेज मन के हाथ में कैद नहीं होना है, ऐसे सोच के अपन घोड़ा के आँख में पट्टी बांध के छलांग लगा देथे। तो साथी हो, ऐसे कुछ ऐतिहासिक कहानी हे यहाँ के। तो बताथे कि अभी भी ऊपर म महल के ओखर कुछ अवशेष बचे हे। तो अगर मिलही त आप मन ला वीडियो में देखाहाँ। अउ कोन मेर ले राजा छलांग लगा रिहिस हे अपन घोड़ा के आँख में पट्टी बांध के, ओला भी आप मन ला मैं देखाहाँ। अउ बताथे कि ऊपर म रानी मन के जो तालाब रहिस हे, ऊपर म हावय, तो अभी के समय म वो है कि नहीं, ओला अब जाके देखबो। त पहले तो पहाड़ ट्रेकिंग देख साथी हो, ऐसे कुछ अद्भुत और पथरीला भरे रास्ता हे। अउ ये दे हरीश भाई आराम करत हे, मोर ले भा जाथे, आगू म आके चुपचाप बैठ जाथे हे। एती देखा साथी हो, कितना खूबसूरत मस्त मस्त बने हे। बिलासपुर हन भाई। बड़े बिलासपुर। हाँ, बड़े बिलासपुर। ये देखा साथी हो, कितना मस्त हे। का चैनल हे तोर, चैनल के नाम? शिव पोर्ते हे भाई, चैनल के नाम मोर ब्लॉग वाला। हाँ। अब चला साथी हो, आगे के मैं ट्रेकिंग आप लोग मैं देखात हूँ। तो ऐसा कुछ। चल हरीश, थक गेस का? चलाओ भाई, चल चल, अभी राजा के ओखर महल ला खोजबो। हाँ, पसीना में पूरा। कुछ बोल ना यार, एकर बारे में यार। पसीना में पूरा थर्रिया गे हूँ अभी ना। हाँ। मोर बक नहीं फूटत हे। बक नहीं फूटत हे। हाँ। त ये देख साथी हो, खड़ी चढ़ाई हे त हरीश भाई के बक नहीं फूटत हे पसीना के मारे। ओ किसान, कुछ बोल ना का। देखत हव कतका बड़े बड़े पथरा हे, एही मन ले चढ़ चढ़ के जाए ला पड़थे। अउ बीच बीच में दे यहाँ निशान कुछ लिखे गए हे, आगे फिसलन है, कृपया सावधानी से चले लिखे हे। हाँ भैया, ये दे, मैं अच्छा फिसल गए। चल ना किशन भैया। हाँ यार, थोड़ा कांटा लग गया। कांटा लग गया कहते। ये देखा साथी हो, तो ऐसे फिसलन हवय। अउ ये दे साथी हो, यहाँ कने पानी आत मिलत हे झरना ले। पीबो एला का? साफ हे का? एकदम चिल्ड है, गजब साफ। ये देखा साथी हो, एकदम चिल्ड पानी अउ साफ पानी पिए के लिए। तो ऐसे कुछ शिशुपाल पर्वत में हवय। साथी हो, अभी हमन ये पहाड़ के ऊपर में पहुँचने वाले हैं। ये देख सकत हव साथी हो, हमार पहाड़ ट्रेकिंग पूरा हो गए अउ हमन पहुँच गए हैं पहाड़ के ऊपर में। त ये साथी हो, देख सकत हव, जब पहाड़ के ऊपर में आथन तो एकदम ऊपर ह समथल हे, देख सकत हव। तो वैसे पूरा समथल हे। देखा कितना ब्यूटीफुल नज़ारा है शिशुपाल पर्वत के, जो देखते ही जबरदस्त लगत हे। ये देखा, ये हरे शिशुपाल पर्वत के झरना, जेला घोड़ाधार झरना भी कहिथे। घोड़ाधार झरना ए सेती कहिथे, काबर कि यहीं से राजा ह अपन घोड़ा साथ कूदे रिहिस हे, ऐसे मान्यता है, ऐसे कहावत, एकर नाम से झरना के नाम घोड़ाधार झरना है। तो ये रहिस हे शिशुपाल पर्वत पहाड़ ट्रेकिंग के वीडियो। वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। तो वीडियो ला यहीं तक रखत हूँ, एक नवा वीडियो मा, एक नया लोकेशन मा, एक नया जगह मा फिर से मिलबो। तब तक के लिए जय जोहार।